1.5 वर्ष न्ह्यः प्रदर्शनय् वःगु व्यावसायिक तथा समीक्षात्मक निगू नं हिसाबं सफल संकिपा प्रसादया सिक्वेल निर्माण जुइत्यंगु दु। स्रोतया कथं मोहनले धुंकाः छायांकन न्ह्याकेत्यंगु संकिपाया आःया इलय् स्क्रिप्टय् ज्या जुयाच्वंगु निर्माता सुभाष थापां जानकारी बियादीगु दु। संकिपाया स्क्रिप्ट प्रसादया हे च्वमि सुशील पौडेलं च्वयाच्वंगु दु। प्रसादया निर्देशक धाःसा चेन्ज जूगु दु। थुगु संकिपाया न्हापांगु श्रृंखलायात दिनेश राउतं निर्देशन यानादीगु खः। थुकिया सिक्वेलयात लभ डायरिज फेम निर्देशक सौरभ चौधरीं निर्देशन यायेत्यंगु खः। स्रोतया कथं वय्कः निर्देशकया रूपय् अनुबन्धित जुइ धुंकूगु दु। संकिपाय् न्हापांपिं हे कलाकारत दोहोरे जुइगु सम्भावना यक्व दु। अय्नं आःया इलय् तक सुं नं कलाकार अनुबन्धित जूगु मदुनि। संकिपा प्रसादय् विपिन कार्की, नम्रता श्रेष्ठ व निश्चल बस्नेतया मुख्य भूमिका दुगु खः। थुकिया सिक्वेल यायेत नं वय्कःपिं सकारात्मक हे खने दु। अनलाइन सञ्चार माध्यमया कथं संकिपाय् निर्देशकया रूपय् दिनेश राउत मदुगु कारणबारे निर्माता थापां धयादीगु दु। आःया इलय् वय्कःया पाइपलाइनय् स्वंगू प्यंगू संकिपा दुगु खनी। वय्कःयात पीबलय् 2 दँ 3 दँ जुइ। उकिं सौरभ चौधरीयात निर्देशकया रूपय् कयागु खः। वय्कःया कथं प्रसाद गन थासं सिधःगु खः, अन धुंकाःया बाखं सिक्वेलय् जोडे जुइ। इहिपा जुइ न्ह्यः विपिन व नम्रता दथुइया मतिना व सन्तान दये धुंकाःया बाखंयात पर्दाय् क्यनेगु वय्कलं धयादीगु दु। कोरोनाया महामारी सामान्य जुइ धुंकाः संकिपा घोषणा यायेगु तयारी दुम्ह वय्कः संकिपा सेल्फी किङया निर्माता नं खः।